जय झूलेलाल दीपेश। हल त पाण लॉकडाउन खुली वियो आहे, हाणे पाण मॉल में हली करे ख़रीदारी था कयूं। सभु सामान हिकु जॻह मिली वेंदो। हल हल। अरे चरिया भेणा, असां हिन मॉलनि जे चकर में कान पवंदा आहियूं। असां त असांजे शहर जे दुकानदारनि खां ई ख़रीदारी कंदा आहियूं। हिननि दुकानदारनि ई पंहिंजे इन लॉकडाउन में पंहिंजी जान जी परवाह किए बग़ैर असांजी सॼी सेवा कयूं, असांजी सॼी ज़रूरत पूरी कयूं। ये मॉल वारा और ये ऑनलाइन वारा सभु गायब थिया हुआ लॉकडाउन में। हाणे तूं चई थो हिननि ॾींहुं तूं हिकु ॻाल्हि ॿुधाए, अगरि पंहिंजो कोई त्योहारु ईंदो आहे, जीअं पंहिंजो चेटीचंड आयो, त पाण चंदो वठणु कंहिंजे वटि वेंदा आहियूं? हिन दुकानदारनि वेंदा आहियूं। अगरि पंहिंजो गणेश उत्सव जो ईंदा आहिनि त पाण चंदो वठणु किथे वेंदा आहियूं? नवरात्र ईंदा आहिनि, हर बार त पाण हिन दुकानदारनि वटि वेंदा आहियूं चंदो वठणु, और इहे बि वीचारा राजी ख़ुशी ॾींदा आहिनि पाण खे चंदो, और पंहिंजो साथ ॾींदा आहिनि हर त्योहारनि में। त पाण हिननि मॉलनि में वञी करे हिन दुकानदारनि जो साथ न ॾियूं? हिन लॉकडाउन में दुकानदारनि खे बि काफ़ी फ़र्क़ु पियो आहे। हिन दुकानदारनि जो साथ ॾियण जी ज़रूरत आहे। हिन दुकानदारनि जो साथ ॾींदासीं तॾहिं पंहिंजो साथ ॾेई पाईंदा। छो भाउरो, सही ॻाल्हि कई की न कई? अगरि तव्हांखे ॻाल्हि वणी हुजे त जेतिरा बि पाण सिंधी भाउर आहियूं, हिकु संकल्प कयूं कि कुझु बि थी वञे असां ऑनलाइन और मॉल में सामान न ख़रीदारी कंदासीं, और पंहिंजे पंहिंजे शहर में वञी करे दुकानदारनि खां ई ख़रीदारी कंदासीं। छो कि ये दुकानदार ई पंहिंजा साथ ॾींदा और इहे ई पंहिंजा सहयोग कंदा। ये मॉल वारा कंहिंजा सगा कान। और हाँ, ये मॉल वारा हिकु शइ में फ़ाइदो कराईंदा त 10 शहर में लूटंदा बि अथव। तव्हां इहा ॻाल्हि नोट करे रखिजो। और हुनजे अलावा तव्हां मॉल में वेंदव त हिकु जिते तव्हांखे 1000 रुपये जो तव्हांजी इच्छा हूंदी ख़र्चु करण जी, त हुते 5000 ख़र्चु कराईंदा। पाण ऑलरेडी नुक़सान में अची वेंदो। हिन खां सुठो त पाण हिन पंहिंजे शहर जे दुकानदारनि जो साथ ॾियूं। जय झूलेलाल।